लोग नहीं देख सकता इन लोग यहाँ के तो पहचानते हो हम लोगन है ना ताकि पहचानते हो हम लोगन ई महाराजा जी से मतलब अपना राजा जी से आज 8 से 9 महीना से हम कह रहल बानी। ठीक का कहतनी लोग से कह रहल बानी कि देखी लोगन सिंक में एकदम पूरा ऊपर तक पानी भर जाता, पानी में से पास नहीं के नहीं क्या निकलत, पूरा जाम हो चुकल बा। रोज रोज बर्तन धोए के टाइम में दिन भर बर्तन धोए के पड़ता। ठीक बा केहू भी होई मतलब जे औरत होई खाना बनावत होई किचन में रहत होई तो ओकरा तो बर्तन धोए के बा, खाना बनाए के बा, बर्तन धोए के बा। तो तीनों टाइम हमरा ई साफ करे के पड़ता, 1-1 घंटा लाग जाता। कट्टा से एकरा के एथी कर करके पानी हमरा निकाले के पड़ता, फिर भी नहीं खे निकलत। यहाँ के हम कह कह के थक गइल बानी कि लगवा दी अपने तबीयत खराब बदे तो हालत होइल बा तो हम वही बर्तन छोड़ दी ना, अभी लेके आए। ठीक बा हाँ ले आए। हम तो मोबाइल वीडियो बनाइए दिन तो मनीष कश्यप के हाई हो गए कि जब वीडियो बनावे ला तबे कोनो काम होला। तो अब हमारा अब देख लेनी कि अब कोनो काम अगर जल्दी ना होई तो मोबाइल उठा के वीडियो बना दो। क्या रही ना तो जाए बना दे। तबीयत हमर बहुत खराब बा। हम नहीं के हमारे आवाज नहीं के हमर ठीक बा लेकिन सर में बहुत ज्यादा दर्द हाँ। लेकिन फिर भी अभी जाता नहीं अरे वो बताइए लगवावल जरूरी बा अभी ले आवत नहीं पहले बैठिए उ लगवावल जरूरी बा कि बिल्कुल जरूरी बा। कितना दिन से हम कहते नहीं लगभग 4-5 महीना से ना 8-9 महीना से कहते याद ना पड़ेगा याद ना पड़ेला कितना तकलीफ होला। ठीक बा जाता नहीं ले अभी तकलीफ अब खत्म हो जाए। तो देख सकता इन लोगन एक बेर वीडियो बनेला से कितना फायदा बा इंसान के। वीडियो बनावत देरी भइल कि जाके ले आ दे लेके आएंगे चल तने के लगावे हटी हम लगा देते हमारा तो अपने तबीयत खराब है। रुकी रहा रुआ लगा ले नीचे से खोल के लगा दे। रुआ बताइए रुआ लगाए क्या हम और वैसे हो जाए याद है अब तो वीडियो बनी हो बाबू हमार।